जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। मनखे मनखे एक समान, बाबा गुरु घासीदास जयंती ल लेके सक्ती जिला के जैदपुर ब्लॉक के ग्राम पंचायत करवाडीह म आज ले 3 दिन तक बाबा गुरु घासीदास के 3 दिवसीय जयंती के तैयारी ल लेके आयोजक समिति का संदेश दिन हे, देखव हमर ग्राउंड रिपोर्ट म। जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 चैनल सीजी पंचायती में आप जम्मो झन के स्वागत है। अभी संगवारी हो, हम सक्ती जिला के जैदपुर ब्लॉक के ग्राम पंचायत करवाडीह पहुंचे हैं। तिहां 3 दिवसीय गुरु घासीदास बाबा जो कार्यक्रम होना है, ओकर कौन तरह के तैयारी करत हे संगवारी मन, गांव वाला मन, ओला हम सीधा तौर से गोठ बात करबो, चैनल के जम्मो दर्शक मन ला दिखाबो। तो सबसे पहले यहाँ मतलब जो आयोजक समिति के लोगन मन पहुँचे हवय, कौन तरह के आप मन देख सकत हवा, आज कार्यक्रम के तैयारी करे बर यहाँ अभी ले रूपरेखा तैयार करे हवय और कौन तरह के यहाँ कार्यक्रम आयोजन होही और कै दिन के कार्यक्रम होही, आप मन ला दिखाए के प्रयास करबो। आप मन पहली अपन परिचय बतात बताहा हमर चैनल के माध्यम से कि कार्यक्रम जो 3 दिवसीय आप मन के द्वारा करे जात हे, कब से करे जात हे और एमा का कुछ रूपरेखा है, बताहा। जय सतनाम सब झन ला, अउ आप सब ला भी जय सतनाम, और सुनने वाला मन ला, देखने वाला दर्शक मन ला भी मोर तरफ से जय सतनाम। हमारे यहाँ एक ग्राम करवाडीह है, मोर नाम मनहरण मनहर है। वैसे तो हमर समाज के संख्या यहाँ बहुत पहले से बहुत तादाद में हवय। यहाँ पहली नंबर में सतनामी समाज निवास करथे और मैं ह वैसे पूरा जवाबदारी मोला मिले है समाज के ओर से कि मैं जिला के पहली जिला अध्यक्ष रहे प्रगतिशील छत्तीसगढ़ सतनामी समाज के, और अभी वर्तमान में जिला संरक्षक हूँ। त हम सोचेन कि भाई हर साल हमर समाज ह जयंती गुरु घासीदास बाबा जी जो कि छत्तीसगढ़ के सबसे बड़े संत हे, छत्तीसगढ़ नहीं बल्कि हम तो पूरा दुनिया के सबसे बड़े संत मानथन, काबर कि ओहर मनखे मनखे एक बराबर के जो संदेश दे हे, वो पूरा विश्व के लिए ज्ञान है। तो अतना बड़े गुरु बाबा जी ह जो संदेश दे हे, वो संदेश सब कर पहुँचाए। तो हर साल हमन मनाथन, तो ए साल हमन, हमर जतका संगी दिखत हे, अभी तो बहुत जन मन आए नहीं है, ढेर सारा है, माने कम से कम 100 जने तो हमन के युवा मन है। सबके सब सलाह लीन कि भाई, ये साल थोड़ा बड़े मात्रा में अच्छा से किए जाए, तो हम पूरा गांव भर ला निमंत्रण दे करके और हमर पूरा समाज ला निमंत्रण दे करके बैठ करके ये साल के जयंती ला बहुत बड़े धूमधाम से मनाबो। और वैसे रात्रि गुरु घासीदास बाबा जी के जन्म भले 18 दिसंबर के होइस हे, लेकिन 18 दिसंबर के तो 17 दिसंबर के बाद 12 बजे रात से लग जाथे। तो हमन हर साल 17 दिसंबर, 18 दिसंबर और 19 दिसंबर, काबर हमला दोनों रात मिलथे, एकर ले हम 17 दिसंबर के आयोजन ला रखे हन। और एमा सब झन ला नेवता नेउत करके बुलाए हन, और टेंट माइक जो कुछ भी है, तेकर हम अब तैयारी चलत है, सबके बैठक के व्यवस्था। रात्रि आजकल ठंड के समय, तो ठंड के समय में सब झन रही, तो ओकर लिए बैठे के व्यवस्था, जेमा ठंड मत लगे, ऐसे सोच करके, और कोई ला भी आए जाए में डिस्टर्ब मत होए, सबके रास्ता भी खुला रहे, ये सब चीज़ ला देखते हुए हम इधर एक तैयारी रखे हन। और हमर साथी मन बढ़ चढ़ के सबके सब साथ देत हैं। और कोई ला भी सहयोग के बारे में कोई ला ज़्यादा कहे के जरूरत नहीं, अपन मन लाकर सहयोग भी करत हैं और आगे से बढ़ चढ़ के सहयोग करत हैं। कोई कोई तो कोई 10,000, 20,000 तक के भी सहयोग एक एक आदमी करे हवय। एमा कोई निश्चित नहीं है, माने कतना सहयोग लेना है, माने कोई निर्धारित हमन नहीं करेन। ओमा अपन स्वेच्छा से करही, काबर के ओमा ज़्यादा बढ़ चढ़े करही। हमर समाज एक तरफ कहू है कि हमर समाज ह पहले या देखत रहेन तेकर से 50 साल पहले जो स्थिति में रहिस हे, ओकर से बहुत आगे बढ़िस। ओला भी हम समाज ला दिखाए के कोशिश करे हन कि हमर समाज में जब से गुरु घासीदास बाबा के संदेश आए, तब से हमर समाज में कहाँ-कहाँ तक आगे बढ़िस और का-का होइस। अउ ये आयोजन ला करे म हमर समाज में ये प्रभाव पड़ही कि शिक्षा के का महत्व होथे, खान पान, रहन सहन का होथे, ये सब ला हम दिखाए के कोशिश करबो। एकर लिए हम 3 रात के लिए तीन जने जे हर लोक कला मंच हे, तो वो लोक कला मंच मन ला रात्रि रात्रि के प्रोग्राम रखे हवन, जे ह मात्र गुरु घासीदास बाबा, अम्बेडकर साहब के जीवन परिचय के संबंध म गाही। ऐसे आयोजन भी हम रखे हवन 3 रात्रि म। सर, आप मन के द्वारा लगातार 3 दिवसीय कार्यक्रम रखे गए हे, 3 दिवसीय म अलग-अलग मतलब कलाकार मन ला आप मन आमंत्रित भी करे हवा, तो ओकर लिए कौन तरह के मतलब ओला पहली मतलब आप मन तैयारी करे हा सर, काबर कि लगातार 3 दिन ला आप मन के द्वारा कार्यक्रम करे जाही सर जी? हमन सलाह होएन सब युवा मन, अब मैं तो युवा मन नहीं आत भले, लेकिन हमर युवा मन सलाह होएन सब, हमर का मैं सलाह मशवरा होइस कि भाई कैसे करबो। तो हर साल तो हमन माने कि जो पार्टी मन ला बुलाथन त 100 पार्टी, 50 पार्टी, 10 पार्टी आथे 3 दिन के कार्यक्रम म। लेकिन ए दारी हमन सोचेन कि ए दारी जे हर माने कि गुरु घासीदास जी के जो विचार हे तेला सुनावय, ऐसे लोक कला मंच मन ला बुलाए जाए। ये सोच करके हमन सोचेन कि पाँच आदमी, सात आदमी करके हमन अगर एक कला मंच ला मंगवात हन, तो बहुत अच्छा रही। तो चार आदमी, पाँच आदमी मिल करके एक एक दिन के जो कार्यक्रम जो है, तेकर आयोजन करे हन। बाकी अउ आ जात हैं, एक पार्टी, दो पार्टी, ज़्यादा ल बुलाए नहीं हन, तो ओमन वो पंथी नृत्य जो करथे, वो पंथी नृत्य वाला मन भी हैं, ओमन के लिए निश्चित किए गए हैं। लेकिन ये 3 दिन के आयोजन के लिए मात्र चार चार आदमी, पाँच पाँच आदमी सलाह होकर के ही वो लोग खर्च ल उठा ले हैं। सर, मनखे मनखे एक बराबर सर, ओकर लिए आप का संदेश देना चाहत हा सर समाज ला, ये चीज बताइए। वास्तव में ये दुनिया में सब जीव के उत्पत्ति होए हे, तो ओमा मनुष्य के उत्पत्ति होए हे। तो मनुष्य के जो उत्पत्ति होए हे, तो मनुष्य जो प्रकृति जो मनुष्य ला बनाए हे, तो मनुष्य ला बनाए हे तो सब ला एक प्रकार से बनाए हे। बोली भाषा सबके एक प्रकार से हे। कोई भी व्यक्ति हे, माने कि ना देखे में पहचाना है, ना बोली में पहचाना है, कोई भी चीज़ में नहीं पहचान पाए। जैसे कि 10 ठो जाति के व्यक्ति मन के हाथ ला ही दिखा दिया जाए मात्र, तो कोई पहचान नहीं पाए कौन समाज के हाथ है। अगर कोई भी शरीर के एक भी अंग ला भी दिखा दिया जाए, तो वो व्यक्ति ह नहीं समझ पाए कि ये कौन समाज के व्यक्ति है। लेकिन अगर पशु पक्षी ला कहे जाए, तो अगर कौआ के डेना ला, मैना के डेना ला, कोकड़ा के डेना ला, या पैर ला, या चोंच ला, मुंडी ला, कहीं ला भी अलग-अलग जगह में रख दिया जाए और कहे जाए हे काग के मुंडी, तो बता दिही। अलग-अलग पेड़ के फल, आम के फल अलग होथे, पपीता के फल अलग होथे, सब चीज़ अलग होथे, पेड़ पौधा अलग होथे, ओमा सब में पहचान है। तो पेड़ पौधा, पशु पक्षी, जानवर, भाई, घोड़ा के कान और हाथी के कान या बकरी के कान या सींग या पैर ला एक जगह अगर रख दिया जाए, अगर कोई ला भी अंधा ला भी कह दिही तो वो छू के बता दिही कि भाई ये तो हाथी के पैर है, हाथी के पैर ला वो भैंसा के पैर है, का नहीं कहे, तो ओमा पहचान है, लेकिन मनुष्य में पहचान नहीं है। एकर से तमाम पता चलथे कि मनुष्य में कोई जाति नहीं होय। मनुष्य, पूरा दुनिया के जो मनुष्य सब एक है। भले ही ओकर रहन सहन, खान पान, चाल व्यवहार में अलग अलग हो सकत है, परंतु जन्म से मनुष्य सब एक है। एला बताए के कोशिश करथन। तो वही बात ला कहिन हे कि मनखे मनखे एक बराबर, ओला कोन तरह से विस्तार से यहाँ के जो आयोजक समिति हे बताइन हे, अउ कुछ युवा साथी हवय, ओमा से मन सीधा गोठ बात करबो। सर, ये जोन प्रकार के आप मन के द्वारा जो कार्यक्रम आयोजन करे जाही 3 दिवसीय, आप मन युवा वर्ग का कुछ संदेश देना चाहत हे सर आप मन? हमन के युवा वर्ग के ये मतलब है, जैसे कि हमारे समाज में जितना भी युवा है, जी। हमन बस सब ला एकत्रित करना चाहत हन। हमार समाज से मतलब ये चाहत हन कि हमार जो युवा है, ओमन हमन के साथ में रहे, हमन के सपोर्ट करे। आगे चल के सब ये चाहना चाहिए कि हमन के समाज के युवा मन, सतनामी समाज संगठन करवाडीह जो बनाए हन, ते मन एकत्रित रहे। कोई ऐसे रहथे कि मन जो मन समाज में साथ नहीं देवे, हमन सब ला एक साथ लेके चलना चाहत हन। हमन के छोटे भाई है, ओमन भी साथ में चले आगे, हमन से देख के ओहू मन सीखी, जैसे हमन के बड़े मन ला देख के हमन जो सीखत हन, जी। हमन ला देख के ओहू मन सीखे। अच्छा। वही बस हमन के एक ठो उद्देश्य है। सर, अतना बड़े कार्यक्रम में सर आपके का भूमिका है, ओला भूमिका ल बताहा सर आपके। मोर एमा यह भूमिका है, हमार जो युवा समिति के संगठन है, जो जी। लड़का मन है, मोला अतना सम्मान दे के एकर हिसाब से मोला कोषाध्यक्ष में बनाए गए है। तो मैं अतना बस चाहत हूँ कि मोर जतनो होए, मैं अपन ए दहाँ। अच्छा, तो वही बात ला कहिन हे कि ये लगातार 3 दिवसीय कार्यक्रम होना हवय, आज ले तैयारी देख सकत हवय, एमा कौन तरह के बैठक व्यवस्था से लेकर लाइटिंग से लेकर पूरा मतलब एमा यहाँ तक ठंड मत लगाए करके ऐसे टाइप के पूरा पंडाल बनाए जात हे, तो आप मन देख सकत ह। सर, ये जोन कार्यक्रम आप मन के द्वारा से आप मन के गांव में रखे गए हे, का कुछ एमा भूमिका है आपके सर, आपके परिचय बता सर। जी, सब झन ला जय सतनाम और संगवारी हो जय सतनाम। आज ये जो 3 दिवसीय गुरु घासीदास बाबा जी के जयंती के कार्यक्रम हे, ओमा के ये मैं अध्यक्ष हूँ। जी। और हमारे यहाँ करवाडीह में जो युवा सतनामी संगठन करवाडीह में ये जतना लड़का हे, एमन सब मन के आज राय जमीन हे और सब झन आज बढ़ चढ़ के माने कार्यक्रम में भूमिका देत हवय। तो संगवारी हो, एमा यही है कि बाबा जी के जो उपदेश है और ओकर जो कार्यक्रम के माध्यम से मानव समाज ला बताए के रही। जी। तो सर, ये आप मन के द्वारा जो 3 दिवसीय जो कार्यक्रम रखे गए हे, ओमा 3 दिन के लिए अलग-अलग, मतलब, ऐसे कुछ पार्टी ला आमंत्रित करे हे, ऐसे कुछ एक दो पार्टी के नाम है का आप? हाँ, है ना, है ना। जी, बताइए। एमा 3 दिन के कार्यक्रम है। जी, जी। तो 17 तारीख के, जैसे आज के दिन ले, आज रात ले, जी, आज से। मैं बतात हूँ आपको। शिक्षा है जिंदगी के आधार, लोक कला मंच बड़े रवेली, जी। हरिप्रेमी प्रीति चौहान एवं साथी द्वारा प्रस्तुति दिए जाही। जी। और 18 तारीख के लोक कला मंच चिन्हारी नवा बिहान सुन मितान सीताराम खूंटे, चंद्रिका टंडन व साथी द्वारा प्रस्तुति दिए जाही। जी। और 19 तारीख के सुर संगम पैरी झांझा लोक कला मंच कुर्दा मालखोदा बाबा के पैगाम हीराधर बंजारे व साथी द्वारा प्रस्तुति दिए जाही। अच्छा। और बहुत जोरदार है। और साथ में ये तीनों पार्टी के अलावा तीन ठन अउ पार्टी है, जेमन नृत्य पार्टी है। अच्छा। तीनों दिन के 17, 18, 19, तीनों दिन के अलग से तीन पार्टी और हैं। जी। अच्छा, तो वही बात ला बताइन हे कि 3 दिन जो कार्यक्रम होही, तो हमर चैनल के जम्मो दर्शक मन ला भी अपील हवय कि आप मन देख सकत हवा कि ये जोन प्रकार के मन सोशल मीडिया के साथ साथ जो प्रचार प्रसार करे हवय, तो का कुछ, हाँ बाबा, बताहा एला जो कार्यक्रम आप मन के द्वारा। हमन के का है, वास्तव में शिक्षित बिना शिक्षित बने माने कि समाज के उद्धार नहीं है। जी। एकर से हमन ये भी बताए कोशिश करेन एमा कि हमन के समाज में शिक्षा से कौन कौन आगे बढ़ी, एला भी हम एमा पैम्फलेट में भी दर्शायन, ओला बताए गए हे ओमन ला कि सतनामी समाज के स्थिति ह शिक्षा के दृष्टि से कहाँ पहुँचे हे, आज तक हमर समाज में का का बनिन, ये सब ला भी हम एमा दर्शाए हन और एमा ओमन ला आमंत्रित भी करे हन। जैसे कि कोई पुलिस विभाग में है, कोई शिक्षा विभाग में है। आजकल कोई जाना नहीं कि सतनामी समाज के करवाडीह में कै झन शिक्षक है, कोई पूछे त नहीं बता सके। लेकिन अभी हमर तीन झन शिक्षक है, दो महिला और एक पुरुष। पुलिस में कौन है? तो पुलिस में माने के दो जने हैं, एक में इंस्पेक्टर है और एक हवलदार है, लेकिन जाना ही नहीं कोई भी आदमी। हाँ, नहीं जाना है। तो हमन वो सब ला भी एमा बताए हन। हमर स्वास्थ्य विभाग में कौन कौन है, तो स्वास्थ्य विभाग में भी हमर आदमी है, ओला हम एमा दिखाए हन। जैसे हमर तहसील राजस्व विभाग में कौन कौन है, ओला भी हम दिखाए हन। पंचायत विभाग में कौन कौन है, कैसे, ये सब बात हम बताए हन। तो ये पंचायत विभाग में हम पहुँचिन तो पहुँचिन कैसे? जी। तो ये मन के शिक्षा आगे बढ़िस, खान पान सही रहिस हे, बोली भाषा अच्छा रहिस हे, तब जा करके आगे बढ़िन, एला हम दिखाए के कोशिश करे हन, ताकि हमर आने वाला पीढ़ी है अउ आगे बढ़ाए। अच्छा, मतलब एक सम्मान के एक सम्मान के नजर से, हाँ। अच्छा, तो वही बात ला भी बताइन हवय कि सामाजिक दृष्टिकोण से जेन आदमी मन मतलब कुछ उत्कृष्ट कार्य करे हे या अच्छा पद म पहुँचे हे, जे समाज म दबे रथे या समाज के या दूसर गांव के मन नहीं जानत रहे कि सतनामी समाज के मन ए आगे बढ़े गए, ओला भी एक मतलब पहचान बनाए के काम करत हवय। तो वो पहचान जोन बनाए के काम आप मन के द्वारा करे जाथे, ओकर लिए वो लोगन मन ला आप मन का आमंत्रित करे? अब जैसे कि आपेच मन अब हमन के समाज के हा, चार झन पत्रकार हैं, जी। लेकिन तीन चार झन पत्रकार कोई नहीं जाने। जी। लेकिन हम ओमे स्थान दे हन कि हमरो सतनामी समाज है, माने कि पत्रकारिता में भी आगे। जी। हमर गांव है आगे, अंते बाहर में है, लेकिन हमर गांव में भी पत्रकारिता में आगे है, बिजली विभाग में भी हमर आदमी है, हर विभाग में हमर आदमी है। जी। ये हम दिखाए के कोशिश करे हन। और ओमन जैसे कि आत हैं, ओमन आही तो ओमन के हम स्टेज में सम्मान करबो अतिथि मन के साथ में। अतिथि मन आही तो ये मन भी आही, हमर तो परिचय होही, ओमन के सम्मान करबो, फूल माला, पुष्पहार, बैच लगा करके। तो वही बात ला बताइन हे कि 3 दिवसीय जो कार्यक्रम होही, वो लोगन मन ला अपील करिन हवय, और हमर चैनल के जम्मो दर्शक मन ला, आप मन ला अपील हवय कि ये जो 3 दिवसीय बाबा गुरु घासीदास जयंती म आप मन बिल्कुल पहुँचव। अगर चैनल म नवा होही तो चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो और कमेंट कर जरूर बताओ।